तेरे आगे जम्मू म्हारे बाबा, बिच कुदरत दा बादशाह। म्हारे बाबा, बिच कुदरत दा बादशाह। ओम कुलदेवाय नमः। ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वर। ओम गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम परम पूज्य सदगुरुदेव जी के चरण कमल और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर जूतापीठाधीश्वर स्वामी प्रकाशानंद जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता महात्यागी ब्रह्मलीन श्री चौपद वार्ता शास्त्री जी महाराज और परम पूज्य व्यासपीठ पर विराजमान भगवत भूषण पूज्यपाद श्री जनकराज शास्त्री जी महाराज और परम पूज्य महाभगवत के श्रेष्ठ ज्ञाता भगवत भूषण श्री अमीशानंद शास्त्री जी महाराज और परम पूज्य 1008 महामंडलेश्वर जशवरानंद जी महाराज और दीनानगर से आए हुए ब्रह्म भक्ति में लीन परम पूज्य श्याम सुंदर जी महाराज और परम पूज्य व्यास गद्दी पर विराजमान श्री शोभानाथ महात्मा जी महाराज और हमारे जग के आचार्य श्री ऋषभ जी महाराज और संगीत वृंद श्री सन्नी जी महाराज और मेरे समक्ष बैठे हुए ब्रह्म विद्या के श्रोतागण, आपके हृदय में बैठे हुए परम पिता परमात्मा और अपने सदगुरु के चरणों में कोटि कोटि नमन करता हूं। बोलो श्री राम जय राम जय जय राम जय राम। बोलो श्री राम जय राम जल की जय। धर्म प्रेमी बंधु, आध्यात्मिक महाविराट संत सम्मेलन 17वां और जेड़ा अपना अज अंतिम पूर्ति दी तरफ जा करदा। सुखा दे विच सारी उम्र लंघी जंदी, सही नहीं होंदी ते दुखा दी इक रात बी नहीं निकलदी। 7 दिन होई गे, असेंगी सही नहीं होया। किन्ने तौले लंघी गे। धर्म प्रेमी बंधुओ, एह् सत्संग सम्मेलन ने जेह्ड़े इंसान दा जीवन चरित्र बदली ओड़दे। एह् ज्ञान दिंदे ने, संत समझांदे ने कि बच्चू, एह् सड़क परमात्मा दे घरै जंदी ऐ, इस सड़का पर चलदे रौह्गे ओ, इस रस्ते पर चलदे रौह्गे ओ ते परमात्मा कन्नै मिली जागे ओ। समझी लैओ, परमात्मा तुंदे कोला 100 मील दूर ऐ। हर जन्म दे विच तुस 5 किलोमीटर भक्ति करदे ओ, 5 किलोमीटर परमात्मा दा लागै पुजदे ओ, ते तुंदे 20 जन्म लग्गी जाङन परमात्मा तक पुजदे। भक्ति करनी, परमात्मा दा सिमरन करना, इ'यां टाइम नहीं वेस्ट करना। मेरे भजन गाए दे कक्ख नहीं लब्भना, क्योंकि हर इंसान केड्डा भी बड्डा महात्मा ऐ, ओह्दे विच गुण भी है ना ते अवगुण भी है। सर्वगुण परमात्मा जेह्दे च सारे गुण न। सर्वप्रथम गुरु दा ध्यान करदे होई गुरु गी सिमरना, परमात्मा ने गै सम्मान दित्ते दा गुरु गी। तां गै आखदे ने गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरु साक्षात परमात्मा ऐ। पर गुरु भी परमात्मा कोला घट्ट नहीं, पर परमात्मा भी गुरु कोला घट्ट नहीं। परमात्मा ने गुरु दा भी हिसाब लैना ऐ, साढ़े कोला बड़ी बरीकी कन्नै लैना ऐ। तुस मुट्टे जाल च फसी जाना, इक परमात्मा ने बरीक जाल रखे दा जित्थै असें फसी जाना। इस वास्तै इंसान दी करनी कथनी बराबर होनी चाहिदी। असें गल्ला गल्ला पर झूठियां कसमां नेईं चुक्कनियां चाहिदियां। मां दी कसम, फलाने दी कसम, केह् लोड़ पेई? खसमां ही खा, अगला मन्नै नेईं मन्नै, केह् लोड़ ऐ भगवान गी बिच आनियै? भगवान दा केह् कसूर ऐ? धर्म प्रेमी बंधुओ, एह् ज्ञान मिलदा ऐ अपने धर्म दा पालन करदे करदे। जि'यां में अगला दिन किन्ना जोर लाया, किन्ना जोर दा सत्संग कीता कि इंसान ने मांस नेईं खाना चाहिदा। मांस कु'न खंदा ऐ? जिंदे टेढ़े दंद होंदे। शेर खंदा ऐ, कुत्ता खंदा ऐ, बिल्ली खंदी ऐ। जेह्ड़े जीभा कन्नै पानी पींदे न, जेह्ड़े डीक लाइयै पानी पींदे, सिद्धे दंद होंदे, ओह् मांस नेईं खंदे। हून डंगरें दे दंद सिद्धे होंदे, डीका कन्नै पानी लैंदे। ओह्दी खुरली च 2 किलो मांस सुट्टेओ, ओह् बी नेईं खंदे। तुं'दे कोला ते डंगर चंगे न, मांस खा करदे। अपने बाह्मां गी, लत्ता गी चीरा कराएओ, किन्नी पीड़ होंदी ऐ बड्ढदे होई। ते जिसी तुस बड्ढियै खंदे ओ, उसी नेईं दर्द होंदी? तां गै सज्जनें ने उस बेल्लै कसाई आह्ला कम्म छोड़ी ओड़ेआ हा, जिस बेल्लै बक्करा बोलेआ हा। उ'न्नै आखेआ, "बक्करा नेईं बोलेआ, बक्करे बिच भगवान बोलेआ हा।" भगवान बोलेआ की हा? सज्जनें दी पिछले जन्म दी भक्ति ही। ओह् बोलेआ, "ओ सज्जनेआ, केईं बारी मी कसाई ते तू बक्करा, केईं बारी मी बक्करा ते तू कसाई, नमीं भाजी नी चाढ़, मेरी इक लत्त बड्ढी ओड़गा, में सारी रात रोंदे रौह्ना ऐ, मेरे प्राण नेईं निकलदे।" लत्त बड्ढे दे प्राण नेईं निकलदे, सिरै ही लग्गे दे। तू मिगी इस करियै बड्ढा ना, में सारा बड्ढी ओड़ना ते मास खराब होई जाना, गर्मियें दी ब्हार ऐ, सवेरै मास ने मुश्क छड्डी जानी, कुसै ने लैना नेईं, ते तू विचार कीता इक लत्त बड्ढी लैना 5 किलो हारी। धर्म प्रेमी बंधुओ, जिस बेल्लै इंसान दे पुन्न कर्म उदय होंदे ना, ते बट्टा बी बोली पौंदा, बट्टे च बी भगवान बोली पौंदा, ओह्दे जगह प्रगट होई जंदा। जिस बेल्लै बक्करे ने एह् संदेश दित्ता, "केईं बारी मी तेरी लत्त बड्ढी, केईं बारी तू मेरी बड्ढी, नमीं भाजी नी चाढ़, मी सारी रात तड़फदे रौह्ना ऐ, ते जे बड्ढी ओड़गा ते अगले जन्म बिच मी कसाई ते तू बक्करा होना ऐ।" सज्जना, अदले बदले ने। अज्ज कुसै गी कोई दुख देआ ते सोचै, "मी इसी दुख दित्ता", दुख अपने लेई बनाई लेआ ऐ, उसी बी भोगने पौने। अगले जन्म च मी तेरी लत्त बड्ढनी। सज्जने गी ज्ञान होई गेआ। आखदे, "सुट्ट जमीन ते सुरियां सज्जना, तौबा तौबा करदा, एह् गुनाह मैनू एह् रब बख्शी, मी अग्गों मोल नहीं करदा।" और उसी भगवान मिली गेआ। सारी करनी, कथनी, कर्म बराबर होने चाहिदे ने। इस वास्तै असें मास नहीं खाना चाहिदा। जेह्ड़े खंदे ने मेरे भ्रा, सारे जेह्ड़े भी खंदे, त्याग करी ओड़ना चाहिदा। समझी लै, मिगी दक्षिणा मिली। और जेह्ड़ियां माता अपने पति दे चरण स्पर्श नहीं करदियां, ओह् सवेरै उट्ठियै ओह्दे चरण स्पर्श करन शुरू करी देन। बार बार में उपदेश दिन्ना कि गुड़ गुड़ करदे रौह्गे अस, जिन्ने चिर खागे नहीं, स्वाद दा पता नहीं लग्गना। मंदर भी पार नहीं जे लांदा, जे कर्म बंदा कबत्ते करे ते मंदर भी पार नहीं लांदा, ते गुरु भी जिड्डा मर्जी बड्डा होऐ, ओह् भी नहीं जे पार लांदा। परमात्मा सारे दा इंसाफ दिंदा कि करनी कथनी बराबर है जां नहीं। कि बाहरी सच नहीं लाना, अंदर जाना, अंदर परमात्मा साढ़े बैठे दा है। रब तेरे कोला बक्ख नहीं, पर तेरी देखण वाली अक्ख नहीं। राम नाम सच है, पर कुंजी संतों के हाथ है। परमात्मा अंदर बैठे दा है, अस बाहर तो पढ़ लिखदा है, ज्ञान अंदरा प्राप्त होंदा है। और जेह्ड़े मेरे भ्रा ने, मेरे कोला छोटे ने, उ'नें अपने माता पिता दे चरणें हत्थ लाना, एह् शुरू करी देना सवेरे कोला। और माताओ भैनो, एह् सनाना कि शुरू करी देओ कल्ला कोला। और जे कदें मान मटाओ भी होई जा, दो घड़े भी गंडियाले च टकरांदे न, जे माड़ी जेही कोई गल्ल होई जा, एह् निं आखना अज्ज निं मोए ते पौना, अज्ज निखरे दा ऐ। उस दिन मन गी समझाना ते दौड़ियै जाइयै पेई जाना बदोबदी। पति भी आखै कि इसी ज्ञान होई गेदा ऐ, जा सत्संग सुन, जा कर, तुगी कोई फर्क पेदा। ते जे छज्ज छाननियां उ'ऐ नेहियां रेहियां, ते तुसें गी पार लग्गना कुतै रेहा। पता नहीं केह्ड़ी जून मिलनी ऐ। एह् परमात्मा ने चोला असेंगी दित्ते दा ऐ, एह् कोई इंतकाल नहीं कीते दा, रजिस्ट्री कीती दी, अगले जन्म च तुसें देना। साढ़ा भी लेखा दिक्खियै उ'न्न देना। इस वास्तै अच्छे कर्म बंदे गी पार लांदे, कर्म गै बंदे गी पार लांदे, भक्ति बी तां गै पार लांदी जे भक्ति सच्ची होऐ तां। ते जे खोखली भक्ति होऐ, ओह् पार नेईं लांदी। हर वक्त अपने धर्म दा पालन करना, हर पुरुष गी 1 फुट छिंडे परा मत्था टेकना। स्त्री दा धर्म नष्ट होई जंदा ऐ जे बाहर पुरुष कन्नै स्पर्श करे। स्त्री धर्म नष्ट होई जंदा, पतिव्रता धर्म नष्ट होई जंदा। रामायण च लिखे दा ऐ, "पिप्पल पूजे तुलसी पूजे, पूजे ठाकर द्वारे, जद तक पति ना अपना पूजे, नारी नहीं बिकंठ सुधारे।" और पति गी चाहिदा अपने कोला बड्डे गी, अपने कोला बड्डी गी माता समान समझना, बराबर दी गी भैन समान समझना, छोटी गी पुत्री समान समझना। एह् पति दा बी धर्म ऐ, एह् पत्नी व्रत ऐ। बंदा बी व्रत ऐ, बंदे दा व्रत। भगवान राम ने एह् व्रत लेआ। जिसलै सीता गी ब्याहियै आंदा ते उन्नै सीता गी आखेआ, "मेरे कोला किश मंगी लै।" उन्नै आखेआ, "मिगी भगवान, मेरे पति विष्णु भगवान, ते मिगी केह् मंगी लै?" उन्नै आखेआ, "तूं नेईं मंगदी, में तां बी दिन्ना। में तां त्रै ब्याह कीते दे। जां में प्रतिज्ञा करना कि में अपने जीवन बिच तेरे सिवा कुसै होर परा स्त्री गी बुरी नजर कन्नै बी नेईं दिक्खङ, ब्याह ना दिक्खो।" भगवान राम ने सीता माता गी वचन दित्ता कि तेरे सिवा अपने जीवन बिच में परा स्त्री, कोई स्त्री नहीं आनंग, दूआ ब्याह नहीं करना। माता समान। और धर्म प्रेमी बंधुओ, इक भी गल्ल कदें सम्मेलन बिच, सत्संग च अपने जीवन बिच उतारी लैओ, जिस बेल्लै ओह्दे पर चलगे ओ, तुं'दा सत्त बधी जाना। सत्त बधने कन्नै तुसें गी होर सत्त आई जाना, तुसें धर्म दे मार्ग पर चली पौना। इक बारी गलत होई जागे ओ, पाप आह्ली बक्खी घोरी जागे ओ, ते उस्सै बक्खी चली पौगे ओ, फिर पाप दे बिच धर्म नहीं चेता रौंह्दा, भी धर्म केह् ऐ। अपने धर्म दा पालन कर। अज्ज 7 दिन होई ऐ आरती, बड़ा मिगी भी समां मिलेआ सत्संग करने दा, क्योंकि ज्यादा चिर मेरे कन्नै महाराज श्याम सुंदर जी, राजेश्वरानंद जी 7 दिन गै रेह्, ते मिगी भी समां मिली गेआ। दिक्खो, अज्ज किन्ने अच्छे कर्म ने थुआढ़े। साढ़े बिच व्यास पीठ दे उप्पर किन्ने संत बैठे दे ने, कैसा सोहना व्यास गद्दी दा शोभा बनी दी है। और मैं सारें दा धन्यवाद करना, संगत जेह्ड़ी बाहरा सारी आई दी उं'दा भी करना, ग्रां आह्ली दा भी करना, कि मेरा बड़ा प्रेम है तुं'दे कन्नै और तुं'दा मेरे कन्नै। जेह्ड़े इन्ने जी कट्ठे होई जंदे ओ, ट्रालियां दियां ट्रालियां बाहरा आई जंदियां, गड्डियां आई जंदियां, जित्थै जन्ना इ'यै लेई रौनक लभदी ऐ। और धर्म प्रेमी बंधुओ, मेरियां गल्लां इ'यां थोड़ियां कौड़ियां जरूर है ने, पर जेह्ड़ा बुखार तोड़दी, ओह् कनैन गै तोड़दी ऐ, सच्ची गल्ल तोड़दी ऐ। मंदर दे गुरु पार तां गै लांदे जे, जे कर्म चंगे करगे ओ, जे कम्म करगे ओ कबत्ते, ते मंदर भी पार नहीं लांदा ते गुरु भी पार नहीं लांदा। अज्ज लास्ट दिन है, इस वास्ते मैं सारें दा धन्यवाद करदे होई, साढ़े बिच हुन साढ़े परम पूज्य श्री राजेश बिट्टू जी आए ने, ओह् अपने मुखारबिंद बिच्चा तुसें गी 10-15 मिनट लेई, 10 मिनट लेई भगवान दी चर्चा सनांदे ने, ओह् भी आशीर्वाद दिंदे ने। ओह्दे बाद फिर सारे कलश लेइयै, कलश असें केह्ड़े दूर जाना ऐ, एह् गुआंढ इत्थै ते है, तलाई इत्थै गै। भक्ति भगवंत गुरु जतना बपुए, तिनके पग बंधन किए विनाशत विघ्न अनेक। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायको। अजगर करे ना चाकरी, पंछी करे ना काम। दास मलूका यूं कहे, सबके दाता राम। मैंने अपने प्रभु को ढूंढ लियो, जैसे लाल अमोलक लाखन में। प्रभु के अंग में नरमी है, ऐसी नहीं है माखन में। बोलो गुरुदेव भगवान की, बोलो राजा बैल जी महाराज की, बोलो यहाँ के देव स्थान की, आज के आनंद की। जय जय श्री राधे। नारायण, नारायण। हाँ। तो आइए, बड़ी पावन यहाँ की महिमा है, सबकी उम्मीदें यहाँ पूरी होती है और कोई भी यहाँ से निराश नहीं जाता है। यही देवस्थान की पूर्ण महिमा है। आइए, बड़े प्रेम से, आज अंतिम चरण है। आपने बढ़िया मौजां लुटियां भाई, हैं? तो आज अंतिम चरण है, तो महाराज श्री का आदेश है, सभी महापुरुष 15-15 मिनट अपनी अपनी सेवा देंगे। तो आइए, थोड़ी दास साहब की सेवा करें, थोड़ा पहले संकीर्तन। जय जय श्री राधे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे। श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे। सब गाएं, मीठी मीठी ताली बजाएं। गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे। जय गोविंद राधे, गोपाल राधे, गोविंद राधे। जय राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे। मीठी मीठी ताली बजाएं। श्री राधे श्री राधे। श्री राधे। कन्हैया कन्हैया पुकारा करेंगे, कन्हैया कन्हैया पुकारा करें, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे, लताओं में ब्रज की गुजारा करेंगे। क्यों? कारण कहीं तो मिलेंगे गोपा के बिहारी, कहीं तो मिलेंगे गोपा के बिहारी, उन्हीं के चरण चित लगाया करेंगे। जो रूठेंगे हमसे वो बांके बिहारी, चरण पड़ के उनको मनाया करेंगे, चरण पड़ के उनको मनाया करेंगे। राधे राधे गोविंद गोविंद राधे, राधे राधे। जय राधे राधे। स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। पयो दिव्यन्तरिक्षे पयोधाः पयस्वतीः पतिशाः सन्तु मह्यं। विष्णोर्वराटमसि विष्णुर्जन्मद्रेसो विष्णुर्द्यौरसि विष्णुर्द्रवो असि विश्वमवसि विश्ववेद। अग्निर्देवता वातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता रुद्रा देवता आदित्या देवता मरुतो देवता विश्वे देवा देवता बृहस्पति देव इन्द्रो देवता वरुणो देवता शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि शान्तिर्भवतु। शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म सर्वगं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि सुशान्तिर्भवतु। यतः समीहसे ततो नो अभयं कुरु षण्णः कुरु प्रजाभ्यो भयं नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु। अभिषेकमस्तु अस्तु दीर्घमायुः धन धान्य वृद्धिरस्तु बहु पुत्र बहु राज्यस्य सर्व सुखं शान्तिः। स्वामी जय जगदीश हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दुख जावे पल पावे, दुख विनाशे मन का। स्वामी दुख विनाशे मन का। सुख सम्मति घर आवे, श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे पल का। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी? स्वामी शरण पड़ूं मैं किसकी? तुम बिन और न दूजा, प्रभु बिन और न दूजा, आस करूं मैं किसकी? हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम पूरन परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर, तुम सबके स्वामी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम पालन करता। मैं मूर्ख जन स्वामी, मैं सेवक तुम स्वामी, कृपा करो वरदा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सब प्राणपति। किस विध मिलो दयालो, केड़े वेले मिलो सरकार, तुमको मैं कुमति। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे, स्वामी रक्षक तुम मेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ, द्वार पड़ा मैं तेरे। हरि ओम। विषय अंधकार मिटाओ, पाप हरो देवा, स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, श्रद्धा प्रेम जगाओ, संतन की सेवा। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। सभी द्वार छोड़ के मैं आया द्वारे तेरे, भगवान आया द्वारे तेरे। चरणों का दास बना लो, चरणों के पास बिठा लो, अवगुण बख्शो मेरी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। स्वामी तुसें त्रिलोकपति, स्वामी तुसें त्रिलोकपति। कृपा करके दे दो, महिमा करके बख्शो, चरण कमल भगती। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, प्रभु दीना प्रभु को समर्पण, क्या लागे तेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर, वांछित फल पावे। हरि ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। भगवान तुम ही सिया राम हरे, भगवान तुम ही हनुमान हरे, भगवान तुम ही महादेव हरे, भगवान तुम ही राधे श्याम हरे, भगवान तुम ही चंपा शास्त्री हरे, भगवान तुम ही गुरुदेव हरे, भगवान तुम ही कुलदेव हरे। भक्त जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करी। हरि ओम जय राधा कृष्ण हरे। कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हरे मुरारी मधुकेशारे, गोविंद गोपाल माखन किशोर। ज्ञानं देहि, शरणं देहि, विद्यां देहि, श्री भगवन् नमोस्तुते, श्री भगवन् नमोस्तुते। अच्युतं केशवं राम नारायणं, कृष्ण दामोदरं वासुदेवं, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं, जानकी नायकं श्री रामचन्द्रं, राधिका विनायकं श्री कृष्णचन्द्र। ॐ जगेर्जगमायं देवासानि प्रथमानि प्रथमानि आसन्नादेहनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। हरि ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। हरि ओम कात्यायनी च विद्महे कन्याकुमारी च धीमहि तन्नो गौरी प्रचोदयात्। हरि ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्रा प्रचोदयात्। हरि ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णु पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्। हरि ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्। हरि ओम नवकुलाय विद्महे विषदन्ताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्। हरि ओम रामदूताय विद्महे वायुपुत्राय च धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात्। हरि ओम पंचम वेदाय विद्महे मुक्तिदाता च धीमहि तन्नो भागवत प्रचोदयात्। नाना सुगंध पुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाणि मया दत्ता गृह्णाता परमेश्वर। सांगं सपरिवारं सायुधं मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि। बोलिए सतगुरुदेव भगवान की जय। श्री कुलदेव भगवान की जय। श्री महाशक्ति चंपा शास्त्री महाराज की जय। बोलिए बाल कृष्ण लाल की जय। श्री वृंदावन बिहारी लाल की जय। श्री जुगल जोड़ी सरकार की जय। सियावर रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। श्री सच्चिदानंद भगवान की जय। सर्व संतों की जय। सर्व भक्तों की जय। भाई मेरे सच्चियां जोतां वाली माता तेरी सदा जयकारा शेरांवाली दा बोल। धर्म की जय, अधर्म का, प्राणियों में विश्व का कल्याण। भारत वर्ष महान हो। गौ माता की, गौ ब्राह्मण की, सत्य सनातन धर्म की, बोले गंगा माता की, जमुना माता की, भारत माता की, भारत के संतों की, भारत के शहीदों की, श्री यज्ञ नारायण भगवान की, श्री सत्यनारायण भगवान की, श्री अयोध्या धाम की, अपने अपने माता पिता की, नारायण वीर बजरंगी, हर हर महादेव। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शान्ति, शान्ति, शान्तिः।